संगवारी हो, देख सकत हव, अभी हरे सुबह के टाइम। तो संगवारी हो, दीदी हर अपन घर ला मस्त पलस्तर करत हावे। जेमन काय करत हस, बता तहीं हा। हई? चिकनात हव वो। चिकनात हस? का डाल के चिकनात हस जी? सीमेंट डाल के। सीमेंट डाल के? हई, ओती ल चिकना डरेस का सफा? हाँ। त संगवारी हो, देख सकत हव, छोटे से रूम हरे, जेमा मस्त चिकना दे हेवय सीमेंट ला डाल के पथरा के। त संगवारी हो, ये तरफ ये दे पूरा डाल दिए हे अभी। अउ ए करा संगवारी हो, पलस्तर करे हावे। ये छोटे से परछी हे संगवारी हो, बढ़िया दिखत हो। अबर खबर दिखत रहिस ते थोड़ा बढ़िया दिखत हे, प्लेन। हाँ। अउ हाथेच म करत हे त सीमेंट चरही नहीं? नहीं चरे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत करत हूँ आप मन के फिर से एक नया ब्लॉग में। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े भैया दीदी मन ला सादर प्रणाम और छोटे भाई बहन मन ला ढेर सारा मया दुलार। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करता हूँ मस्त होई हो, स्वस्थ होई हो। तो अभी हो गए है सुबह के टाइम, तो अभी बारिश होवत हे संगवारी हो, हल्का हल्का। रात भर बारिश हुए हवे और हमन अब ठंडा नहीं लगत हे संगवारी हो, तो ये कूलर के पानी फेंक दे हन और कूलर ला साफ करत हन संगवारी हो, है ना। अब बारिश के टाइम आ गई हवे, तो पानी को उतना जरूरत नहीं पड़े, पानी वाला ला नहीं चलावन त उतना अब गर्मी नहीं करत हे संगवारी हो, तो एमा साफ कर देथन कूलर ला। त संगवारी हो, चला बने रहा वीडियो म, आप मन ला हमर सुबह के काम बुता दिखाबो वीडियो के माध्यम से। तो चला संगवारी हो, बने रहा वीडियो म। त संगवारी हो, आप मन ला नई लगत होही कूलर ह गंदा हे करके, बाकी नजदीक से देखे में पता चलत रहिस संगवारी हो, बहुत ही ज्यादा धूल डस्ट रिहिस हवय, तेकर कारण से मैं हर ब्रश में रगड़त रहेंव संगवारी हो, अच्छे से निकल जाए करके। फिर सर्फ हम डाल के चेचरा में रगड़े हूँ संगवारी हो, तब जाके अच्छा दिखिस हे, नया टाइप के चमकिस हे। तो चला बने रहा वीडियो में। संगवारी हो, अभी मैं हर लौकी सब्जी काटत हूँ, लौकी सब्जी बनाबो संगवारी हो चना दाल में। तो और संगवारी हो, मैं हर आप मन ला, काय करत हस? हाँ, त संगवारी हो, एती मोर बिटिया रानी हर खेलत हवे। और पता है संगवारी हो, मैं हर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ, काबर कि संगवारी हो, आप मन के मया दुलार और सपोर्ट से मोर 1000 सब्सक्राइबर हो गए संगवारी हो कंप्लीट। तो मैं हर आप मन ला तहे दिल से बारंबार धन्यवाद देवत हूँ। और आप मन से रिक्वेस्ट करत हूँ संगवारी हो कि ऐसे ही मोर ऊपर अपन मया दुलार बनाए रखू और ढेर सारा आशीर्वाद जरूर दू संगवारी हो, काबर कि आप मन जानत हो बिना सपोर्ट के कोई कुछ नहीं कर सके। तो मोला आप मन के सपोर्ट के बहुत ही ज़रूरत है संगवारी हो, और बस ऐसे ही मया दुलार बनाए रखू। संगवारी हो, एती देख सकत हव मोर बिटिया रानी का करत हे। नीनी, काला तोपत हस बेटी? कुर्सी ला तोपत हस? गंदा हो जाही कहिके? अरे नीनी, अब एती संगवारी हो, दीदी हा काय काय करत हवय। अब एती संगवारी हो, देख सकत हव, खूब सारा पानी गिरत हेवय आज, झक्कर कर दिए हे संगवारी हो। झक्कर में संगवारी हो, कोन कोन ला पसंद हे, कमेंट करके बताहू। मोला तो अच्छा लागथे झक्कर हा। चुपचाप घर में रहे रहो बस। तो संगवारी हो, झक्कर में कुछ काम नहीं कर सकन बाहर वाला, तो घर के काम करबो संगवारी हो। फिर आज साफ सफाई करहा सब तरफ ला। तो चला संगवारी हो, बने रहा वीडियो में। शिवांशी ह संगवारी हो, मोर बिटिया रानी हर ना, ये दे पोछा लगा। एती पोछा लगावत हे, ये हा एती पोछा लगाथे संगवारी हो। मैं मम्मा काम करत हस का? हाँ, तै काय करत हस बेटी? काम करत हस। काम करत हस? हाँ जी। क्या काम कर रही है? इधर दिखा, दिखा, पोछा लगा रही है। हाँ, देखिस हे। देखिस हे? ये दे गोली, इतने कन गोली बचे हे, खावत नहीं है। रात रात के खाए भाई। रात रात के खाए, तो रात के नहीं खात। रथिया नहीं खास। डॉक्टर गोली देत जाथे, यह फेंकत जात गोली मन ला, खावे नहीं। ये दई मोर लइका। ले, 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 ये जाता। हो गई, अभी साफ कर देला, निकाल देता हूँ। ओकरे बर तो ऊपर में कर दे, कहीं ठीक दिखत हे। अच्छा दिखथे। एक भरे भरे। ये तो संगवारी हो, मस्त पत्थर के काय है वो? चौकी। चौकी। अउ निवांशी, शिवांशी के जूता। ए दे मा चावल रखथन संगवारी हो। कहाँ है पूछे के जी? ये दे, वाह। ये ऊपर में कहाँ करत बनही? ओ मेर अलमारी, मेर अलमारी के ऊपर में। ज्यादा बड़े नहीं है डब्बा हा। शिवांशी, काय करहा बेटा? काय करबे बाल्टी में पानी ला? पोछा लगाबे? एकर पोछा लगा, चल ए दे पथरा ल पोछा लगा, चल तो अत्ती पोछा लगोइया हस ना तैं। चल पोछा लगा। तो कल आबो बेटी। ई करा कर। एकरो लिए कोनो डब्बा चाहिए गा आटा के लिए। ठीक। बस, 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 इतना हो। त एती संगवारी हो, साफ सुथरा हो गे। ओकर बाद दीदी हर घर ला धोवत हेवे पानी में। अब एती शिवांशी, तैं का करत हस? का खेलत हस? पानी म खेलत हस, मत खेल, केंदवा चढ़ दिही ना पैर ला ना। एती संगवारी हो, ये ड्राम में पानी भरे हवन, अउ एती सब ला धोवत हेवे। शिवांशी। अच्छा बनेगा। त संगवारी हो, ई जगह हमन पानी भरथन, जेला आप मन पिछले वीडियो में देखे रहा हो। लइका मन बदमाशी कर दे रिहिस हे, त पानी नइ आवत रिहिस हे संगवारी हो। आ बेटी, आ रे, आ रे, आ रे। आ शिवांशी, आ, आ बेटी, आ। त संगवारी हो, हमन दुनों महतारी बेटी पानी भरत हवन, अउ बेटी ह घर ला धोवत हे। ए ड्राम म पानी भरत हन संगवारी हो ना जी नीनी। हमर बिटिया रानी भी पानी डोहारे लागथे ना नीनी। त चला संगवारी हो, बने रहा वीडियो म। घर ला धोए के बाद बस संगवारी हो, ये जगह ला धोवत हेवय दीदी हा, परछी ला, जो कि किचन हरे संगवारी हो। त संगवारी हो, नहा धो के हो गए हन हमन फ्रेश। अब मैं हर भगवान के जगह ला साफ सफाई कर देत हव। धूल धक्कड़ हो गे रिहिस संगवारी हो। बाजा चालू करही, कौन बाजा चालू करही हो? अउ शिवांशी, तैं काय करत हस बेटा? मोबाइल देख। मोबाइल नहीं दे, इधर देख। मोबाइल नहीं देखना है। या। मोबाइल नहीं देखना है। ठीक है। शिवांशी के नानी हा छोटे घंटी ले हे ना नीनी, ये दे, तोर बर नानी छोटे घंटी ले हे, जय करी आही कहिके। चल जय कर, चल घंटी बजा, चल। मैं पूजा करना। जय जय जय। पूजा करना मैं। जय जय। पूजा करना मैं। हाँ, ले चल, चल जय कर, चल जय कर, भगवान के जय कर। हाँ चल जय कर, हाँ जय जय होती भगवान के जय कर, चल। हाँ चल जय कर, हाँ जय जय। बस बस बस, है बस। अब चला जी जय कर, अब चला। एक ठा अगरबत्ती भगवान की जय। बस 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 बस। अब नानी के जय कर, चल। जय कर, रुक जा। चल नानी के जय कर। हाँ जय। अच्छी लड़की है भाई।